Thank you very much, Janaab Chairman. 4 points उठाए हैं सलीम मानवी वाला साहब ने, और उनमें से अवलीन बात यह है कि क्या पार्लियामेंट सुप्रीम है और इसकी कमिटीज़ अपनी फंक्शनिंग के दौरान, विच इज़ एक्सटेंशन ऑफ द फंक्शनिंग ऑफ द पार्लियामेंट, कमेटी को अलहदा चीज़ नहीं है, बीट सेनेट और द नेशनल असेंबली ऑफ पाकिस्तान या कोई प्रोविंशियल असेंबली, वो किसी से बुला के मालूमात ले सकती है और किसी से बुला के सवाल कर सकते हैं। इस पे मेरा मौक़िफ़ और हमारी हुकूमत का मौक़िफ़ पहले दिन से ये है कि सारी फंक्शनिंग वो जो ओवरसाइट के ज़ुमरे में आती हो, डेफिनेटली दिस हाउस एंड द अदर हाउसेस, दे डू have the power and are vested with the authority to call anybody they want to for conducting a hearing and putting the question or asking for the records. लेकिन कल की एक खबर का जो जिक्र किया फाजिल मेंबर साहब ने, वो बड़ी हैरान कुन है। ये एक फाइन लाइन है पाकिस्तान में जो ट्राइकोटमी के इदारे हैं उनके आपस में फंक्शनिंग के लिए। मिसाल के तौर पे पार्लियामेंट कोई जजमेंट पास नहीं कर सकती, एडजुडिकेट नहीं कर सकती। इसी तरह से मुल्क की कोई अदालत भी कोई कानून बना नहीं सकती, वो ये कहे कि ये बड़ा बुरा कानून है, इसके नतीजे ठीक नहीं है, ये लीजिए जनाब हमने एक कानून आपको दे दिया। नो, कैन नॉट डू दिस। जो पब्लिक अकाउंट्स कमेटी है वो बाय द नॉमेनक्लेचर इस कॉन्स्टिट्यूशन के अंदर लिखा हुआ है, जो पब्लिक अकाउंट्स हैं उनको इंटेरोगेट करेगी, इन्वेस्टिगेट करेगी, और उसमें से एनोमलीज हैं, अगर मिसगिविंग्स हैं किसी जगह के ऊपर, मिसरिप्रेजेंटेशन है अगर किसी जगह के ऊपर, मिसमैनेजमेंट है अगर किसी जगह के ऊपर, तो उस सारे को देखना और उसको फिर आगे एक्शन में डालना, ये पब्लिक अकाउंट्स कमेटी की ओवरसाइट के जुमरे में आता है। मैं यहां ये देखता हूं, ये जो कल की खबर है कि कॉज ऑफ डेथ भी क्या किसी का पब्लिक अकाउंट्स कमेटी डिटरमिन करेगी, डॉक्टर की बजाय टैक्सिकोलॉजी, फोरेंसिक साइंस, अदालतें, तफ्तीशी इदारे सारे पीछे रह गए। इसलिए ये फाइन लाइन ज़हन में रखते हुए अब हम दूसरी बात की तरफ चलते हैं जो उन्होंने कही, वो ये कि पाकिस्तान में जो नैब का कानून है उसके ऊपर हमें अपनी लेजिस्लेटिव पावर एक्सरसाइज करते हुए कोई रिफॉर्म करना चाहिए। 2 लाइनों में हिस्ट्री है। जब से ये कानून बना है उस कानून में पिछली किसी गवर्नमेंट के दौर में अमेंडमेंट करने, रिफॉर्म करने की कोशिश नहीं की गई। जो कुछ होता रहा वो कानून देने वाले गवर्नमेंट ने किया। पहले ये 97 में जब आया एहतसाब एक्ट 1997, मुस्लिम लीग नून की हुकूमत थी। उसके बाद जब जनरल मुशर्रफ का अल्ट्रा कॉन्स्टिट्यूशनल दौर आया तो उन्होंने भी अमेंडमेंट्स की। अब ये पिछले जो 10 साल थे इनमें कोई अमेंडमेंट नहीं हुई, सिवाय एक के। जब इमरान खान की गवर्नमेंट आई तो पाकिस्तान तहरीके इंसाफ ने अपने लॉ रिफॉर्म्स के एजेंडे के मुताबिक ऑर्डिनेंस एक जारी किया। उस ऑर्डिनेंस के 3 बड़े हवाले हैं जनाब चेयरमैन। पहला उसका हवाला यह है कि उसमें जो रूटीन की फंक्शनिंग है और उसमें कोई अगर लैप्स आता है वो, और जो इलीगल गेम्स की सूरत में करप्शन, मनी लॉन्ड्रिंग, किकबैक्स और पब्लिक मनी को अब्यूज करना है, ये अलग कर दिया गया। दूसरा जो उसका हवाला है बड़ा, वो ये था कि उसमें ये प्रपोज किया गया ताकि मुल्क में ईज ऑफ बिजनेस पैदा हो। आज देख रहे हैं सारे इंटरनेशनल इदारों के भी आप देख लीजिए कमेंट्स, और पाकिस्तान के अंदर भी इकोनॉमी खड़ी हो गई है और चलना शुरू हो गई है, और जो बंद मिलें थी, बीमार सन्नतें थी, उनमें हरकत पैदा हुई है। तीसरा था फंक्शनिंग ऑफ द ब्यूरोक्रेटिक इंस्टीट्यूशंस इन द कंट्री, ताकि वो
فائن لائن جو میں نے لفظ استعمال کیا ہے، کرپشن اور کسی جگہ پہ کوئی پروسیجرل لیپس، ان دونوں کے درمیان لائن کھینچی جا سکے۔ میں بڑی بدقسمتی کی بات ہے، اور بات تو سچ ہے، اگلا میں نہیں مسا پڑتا، کہ وہ آرڈیننس ایک ہاؤس کی کمیٹی کو یہاں گیا، تڑپتا رہا، سسکتا رہا کہ مجھ پہ نظر کرم کرو، پاکستان میں ٹرانسپیرنسی احتساب میں لانے کے لیے، کرپشن روکنے کے لیے آئیے ایک ادارہ جاتی ریفارم ہم کرتے ہیں۔ وہ مر گیا، وہ جس طرح زمین جنبش نہ جنبش گل محمد، اس محاورے کے مطابق مر گیا وہ آرڈیننس، لیکن اس کو کسی نے ہاتھ نہیں لگایا۔ فائل ایک جگہ دوسری جگہ یہاں وہاں گھومتی رہی۔ آج بھی ہمارا موقف بڑا اس پہ واضح ہے کہ ہم لا ریفارمز، جسٹس سسٹم ریفارمز، اپوائنٹمنٹ آف ججز پروسیجر ریفارم، ہم فوجداری مقدمات کے جلد فیصلے کی ریفارم، ہم ملک میں بچوں کے خلاف جنسی جرائم، خواتین کے خلاف جنسی جرائم، ان کو روکنے کے لیے لا کے ریفارمز اور پوری سٹرکچرل ریفارمز کرنے کے لیے تیار ہیں۔ دو نو گو ایریاز ہیں، اس فوربیڈن سٹی میں جانے کے لیے ہم تیار نہیں ہیں۔ ایک یہ کہ پاکستان میں ایسی حالت پیدا ہو جو پیناما کیسز جب آئے تو پیدا ہو گئی تھی۔ 5 ادارے سپریم کورٹ آف پاکستان کے سامنے کھڑے ہیں، 5 ادارے جن میں سے 2 مانوی والا صاحب نے نام بھی لیے، وہ کہتے ہیں ہم سے کچھ نہیں ہو سکتا۔ آج اگر وہ ادارے فعال ہیں تو اس کے پیچھے یہ تھاٹ ہے کہ ان کو معلوم ہے کہ کسی جگہ کے اوپر کوئی این آر او نہیں آفر کیا جائے گا، نہیں دیا جائے گا، نہیں نیگوشیٹ کیا جائے گا۔ اور دوسرا، جو احتساب کے ادارے ہیں ان کے دروازے پہ موٹا تالا ڈال کے ایلفی لگا کے چابی کسی اور کے حوالے نہیں کی جائے گی۔ اس کے علاوہ جو بات کرنا چاہتے ہیں وہ کرنا بہت ضروری ہے۔ جو انہوں نے تیسری بات کی وہ یہ ہے کہ پاکستان میں بڑی بدقسمتی کی بات یہ ہے کہ ادارے بنے، کبھی چلنے نہیں دیے گئے، کبھی مضبوط نہیں ہونے دیے گئے، اور اس کی وجہ تھی اداروں کے اندر کرونیز لگتے رہے، اور جب کوئی جائے گا، میں اس کی ایک مثال، احتساب کے ادارے کی سب سے بڑی مثال اس سلسلے میں ایک ہی دی جا سکتی ہے۔ یہ جو موجودہ سیٹ اپ ہے، چیئرمین، پروسیکیوٹر، اکاؤنٹیبلٹی، ڈی جیز وغیرہ، یہ پچھلے جو اپوزیشن لیڈر صاحب تھے نیشنل اسمبلی کے اور جو لیڈر آف دی ہاؤس صاحب تھے، ان دونوں نے لگائے۔ لیکن جہاں سے احتساب میں خرابی کا آغاز ہوا وہ تھا جب ایک مجدد مرزا جیسے ہائی کورٹ کے فارمر جج اور ہیڈ، اس کو ہٹا کے اپنی پارٹی کے سٹنگ سینیٹر کو کہا گیا جاؤ اور سب کا تم احتساب کرو، اور وہ پھر بی بی سے آگے اور ان کے خاندان سے آگے احتساب نہیں بڑھ سکا۔ اس لیے میں یہ کہتا ہوں کہ پہلی دفعہ موقع پیدا ہوا ہے، آپ کے پاس ایک گورنمنٹ ہے جو ریفارم کرنا چاہتی ہے، جس نے آپ کو نہیں پوری قوم کو اعتماد دیا جب اس نے احتساب کے لیے ایک آرڈیننس جاری کیا۔ آرڈیننس کا گلا گونڈ دیا گیا، آرڈیننس کو مار دیا گیا، اس میں گورنمنٹ کا کیا قصور ہے؟ اور آخری بات جو مانوی صاحب والا نے کہی وہ یہ ہے جو اکثر کہی جاتی ہے کہ ہمیں بے لاگ احتساب پہ کوئی اعتراض نہیں ہے۔ انہوں نے درست کہا۔ پاکستان کی تاریخ کا ایک صرف میں جناب چیئرمین 1 لائنر آپ کے سامنے تجزیہ کر دیتا ہوں، بڑا مختصر۔ تجزیہ یہ ہے کہ جناب کبھی غور کیا جائے کہ یہ کون لوگ تھے جو کہتے ہیں کہ سیاستدانوں کے خلاف احتساب ہوتا ہے، اور سب نے سیاستدانوں کے خلاف مقدمے بنائے، سب نے کالے کوٹ پہنے، سب گئے اور ہمیشہ کہتے رہے، الزام آ گیا ہے
استعفا دو, अदालत में जाओ, नीचे उतरो, सामना करो. अपनी बारी आती है तो फिर स्टैंडर्ड्स डबल हो जाते हैं. मेरे ख्याल में अगर ये तय कर लिया जाए इस हाउस के अंदर कि हम ऑब्जेक्टिवली पाकिस्तान से लूटी हुई सारी रकम वापस लाना चाहते हैं, अगर इस बात का फैसला कर लिया जाए कि कानून से मावरा कोई नहीं है, किसी मफरूर को भी पाकिस्तान से बाहर नहीं रहने देंगे, अगर यह फैसला कर लिया जाए कि एहतसाब के इदारों को इंतकाम के इदारे नहीं बनने देंगे, उसके लिए लेजिस्लेशन किसने करनी है? किस तरफ हम देख रहे हैं? किसके इंतजार में? कोई छठा, सातवां, आठवां बैरी बेड़ा किसी मुल्क के कानून की तकदीर बदलने के लिए और उसके जरिए लोगों की तकदीर बदलने के लिए कभी नहीं आया. मैं आज भी ये बात कहता हूं हुकूमत की तरफ से कि अगर कोई रिफॉर्म्स करनी है तो उसके लिए फोरम, अगर कोई डायलॉग करना है तो उसके लिए फोरम, अगर कोई गुफ्तगू करनी है. जनाबे चेयरमैन साहब, हमने स्पीकर नेशनल असेंबली के ऑफिस में भी किया, आपके ऑफिस में भी डायलॉग किया. डायलॉग के सिर्फ दो मकासद होते हैं, आईन की मंशा के मुताबिक हाउस चले और कानून की मंशा के मुताबिक इदारे चले. उसके लिए हम तैयार हैं. लेकिन जो केसेस बन गए, जिसके खिलाफ केस बने, वो एक कार्डियोलॉजिस्ट है बड़े मशहूर, तो किसी अहम आदमी को कोई 10-15 साल पहले एक स्टेंट पड़ा तो वो घबराए हुए थे. तो उन्होंने कार्डियोलॉजिस्ट से पूछा कि अब क्या होगा? तो वो कहने लगे अल्लाह का शुक्र अदा करो, घंटी बज गई है, अब मैनेजमेंट से जिंदगी गुजार सकते हो, तुम्हें कोई खतरा नहीं है. लेट्स डू द मैनेजमेंट which is a surgery of those portions of our legislative instruments and institutions जहां पे इस्लाह की गुंजाइश है. लेकिन सबको उससे पहले नहीं, मैं कहता उसके साथ एक काम कर देना चाहिए. पाकिस्तान में अमली तौर पे अदालतों के सामने सबको सरेंडर करना चाहिए, अदालती अहकामात की तामील करनी चाहिए और अपनी बेगुनाही अदालतों में साबित करना चाहिए. मैंने मैसेज किया है जो मुशीर एहतसाब हैं, इसके ऊपर मैंने उनको कहा है कि वो यहां पे आए. बाकी अगर कोई जवाब तलब बात होगी तो वो, सिंस माय ब्रदर रेज्ड सम ऑब्जेक्टिव क्वेश्चंस जिनके जरिए से पाकिस्तान में रिफॉर्म हो सकती है, इसलिए मैंने गुफ्तगू करना मुनासिब. सर जी, थैंक यू.